ये कपड़े भी ना इतने हो जा रोज की रोज, कितने धो लो। ऊपर तो इतनी गर्मी पड़न लाग रही है, घर का काम भी सांस ना लेने दे। ओहो। सालू आ ली? सालू आ ली? आनी थी के आज? अरे मैं तेरे तै कह के गया था रे, आज सालू आओगी, सालू का फोन आया था। मैंने कोन्या सुनी तो, कद कही थी? कमाल हो गए यार। एक बात तो, मन्ने यो ए काम सै के, थारी बात सुने जाऊं बाहर, थम रुक्के मारते रहो। घर में रहूं सूं, घर में बैठ के बात कर सकूं, कौन आवा, कौन नहीं। मैं तेरे तै कह के गया था, मेरी बात सुन, समझ में कोनी आवै तेरे। इतने छोह में क्यों आओ फिर? घर नै आओगी, न्यू तो है कोनी किते और चली जाएगी वा। आण नै तो घर नै आओगी। छोटा छोरा सै, चाचा ताऊ के छोरे नै भेज के मंगा कोनी लेंदी तू? गर्मी कितनी पड़न लग रही है, बेरा है तन्नै? गर्मी का तो मन्ने बेरा है, गर्मी पड़न लग रही है। मन्ने एक बात समझ में ना आंदी, जीजी क्यां तै आवै है, दो चार दिन पहले तो आई थी। अरे यार, उसकी सासू है ना, फेर तंग करण लग रही है उसनै। वा रोवै थी फोन पे, मखा तू आ जा, मन और सा हो जाएगा तेरा, दो चार दिन रुक जा के। तो एक काम करते, थम किसकी क्यों बाट देखण लाग रहे हो? ताऊ का छोरा जागा, चाचा का छोरा जागा, तो थम मिल आंदे जाके नै। मैं तो जाऊंगा ले। भाई। ले, वो आ ए गई। ले, नाम लेंदे साथ आ गई। आजा बेटा। आ जा सालू। ए, आजा भाई। अभी ठीक सै? हाँ, ठीक सै जी। कति गर्मी में परेशान हो गई। के करूँ बेबे, मैं भी खेत में चला गया। नमस्ते। ओहो, नमस्ते। क्या बात, स्कूल में ना गई आज? आपके चक्कर में ना गई, आप आओगे। ए, मेरी बेटी तू। जीजी, हाँ। तो फोन भी ना करया, थम आओ थे तो। ए भाभी के थोड़े फोन करे, पहले तो किसे ने ठाया कोनी, फिर वो बंद बोलण लग गया। मखा चाल बेटा, अपने पर तो चालना सही तो। और मन्ने तो अड्डे पर कौन सा दिख्या भी कोनी, ना रुकवा के बैठे हैं माँ बेटा। और जाओ खेल लो दोनों जने। जा बेटा खेल लो। ले, इसने भी देख, छोरी का सहारा हो जाएगा, थोड़ा एकला रोई जाता। और मैं के करूं, मैं मखा किसे ने भेज देगी या, कह गया था सवेरे। इसका भी फोन में खराबी हो रही होगी कि मैं को मिल्या ना ठूठा। के करे, किमी काम में लाग मेरी याद ना रही, काम में इतना हो जाए घर में। और भाभी ठीक तो सो नै? हाँ, मैं तो ठीक सूं, थारी सुना। बैठ जा। म्हारी तो वो बात है भाभी, किस्मत में लिख दिए रोणी, ये भुगतने हैं जिंदगी भर। इस बुढ़ली ने भी कोन देखे। अरे न्यू कोन बेरा, ऊपर आदमी कोन रहा। या तो बात है भाई, आदमी कोना, जे आदमी सर पर था इतना तो बोले कोना करती, ये खुले पटे हो गए हैं। और किमे ये माणस है, छोटी मोटी गलती तो होवेगी, हैं? ना जी। हरियाणा मेरा छोरा, ये भी इसने स्कूल की तैयारी करने का चक्कर में सवेरे उठती, अणका मोटा मोटा काम कर दी, फिर छोरा ने तैयार करने लाग जाऊं, बोले ले यार छोरा का पिलम जा सै, छोरा का पिलम जा सै। देवरानी का काम करना हंसी खेल सै के, हैं? वो महारानी बैठी रहे। ना जीजी, या बात तुम गलत कहो हो, वा तो पहले भी करा करती बुढ़ी तो, इब की न्यारी करा है। पहले थोड़ी बहुत फर्क सै, फर्क सै, आदमी का और उसका फर्क कोनी होंदा। तै बावली बात करण लाग रही। सबकी मैं कहूँ ना, छोटी छोटी बातां पे कह दे, खा गई अपना धणी ने, खा गई। उसने कोई नु कुछ नहीं आओ। हक बात भाई, किस्मत के लेख हैं, हैं? कुण कितनी जिंदगी लिखवा के ले आया। पर के कह दी? अरे न्यू हम जाके किमे बोलांगे तो न्यू कह देंगे, ये भी उघाड़े हो गए। के बात बात पे कह दे है, लाती क्यों ना अपने भाई ने, जांदी क्यों ना इब, पहला आ जांदा दूसरा दिन, इब कड़ै मर गए तेरे पीहर ये, ये बोल बोल है। या बुढ़ली मेरे पे पिटे भी की क्यों यहाँ? काम में इसे मेरा पारा गर्म हो गया तो मैं गाड़ दूंगा उन्हें जाके। की हो जाएगा भाई, पाछे के मेरा ढूंढ बस जाएगा, ना बसण दे, देवरानी की मुट्ठी में सै जमा। अरे उसका न्यू हो रही, आप कटिंग करना लेकर लकर जाने, तो यो सब की छोटनी थी दे दूं। मतलब जब ये खसी जा तो हो रहे हैं, न्यू मेरे तो छोरा का खाण का चक्कर। ना, न्यू तो कुकर खा लेंगे। अरे एक काम कर बेबे, तू रह उरे, ठीक सै? भाई और भाभी, साची पूछो ना, देख, जे तमने बुरा लागे ना तो बता दियो। हाँ। बाकी मैं तो न्यू सोच के आई थी, आ तो गई पैर ठा के, छोरे ने थोड़ा स्याणा करके ही जाण दे। तो कम से कम छोरे की दाब तो हो जाएगी पाछे। या बात तू पूछेगी के? तेरा घर कोनी? फिर भी भाई न्यू है ना, देख, हाँ। थारे भी बालक सै। बालक सै। इतनी महंगाई का टेम सै। जीजी, रहना थाने उठे चाहिए, न्यू बताओ। और थम भूंडी को लागोगे? भाभी। अरे पड़ोस में देख, थारे कितनी छोरी का भी हाल न्यू ही हो रहा है, वा कदे आवे है अपने उरे? भाभी। गाम में कदे ना आंदी। एक बात बताऊं, मन्ने यो डर है भाई, तू ही बता, कि वे इतने लोभी है, अरे जे मेरे छोरे किमे कर दिया तो मैं क्या के लागूंगी रे? पागल सै तू। इसके खातर जी बड़ा है, किसके किमे किसा खुआ प्या दिया मैं, क्या ना। करूंगी मैं? किमे कोनी, जब तन्ने इतना डर लागे है ना, तो आड़े रह, आड़े रहेगा छोरा, आड़े रहेगी तू, ठीक सै? पढ़ावांगे इसने छोरे ने, ठाठ ते रह तू। भाई, डर तो साचा है, वो क्या करे ना, जमीन किसे की सगी ना होती। या तो है। घर जमीन का चक्कर में तो सगा भाई भाई ने मार दियो, तो भाई का छोरा है रे फिर। थम माड़ा मन ना करो जीजी, कोई ना, उरे रह लियो, थारा घर ही है तो। ठीक सै? ठीक सै। भाई ले। अर आगे तो इसी बात ना कहिए, महंगाई सै, फलाना है, कि थम के मन खाओगे। माँ बड़ी याद आवे रे, हैं? आज होंदी ने तो नू कहा करे, बोल्या, सुहामण की हो जा छोरी, माँ बाप जिंदा हो तो। आके छाती में टक्कर तो मार ले, देख भगवान ने मेरे में के कर दी। नू है बेबे, देख, माँ अर बाबू तो मैं ल्या नहीं सकता, हैं? बाबू वाला प्यार दे सकूं हूँ, अर माँ वाला प्यार ही या देवेगी। ना भाई, तमने तो मेरा बहुत कुछ करया है, बस रोना आड़ै आवे। नू कहा करन छोरी के दो घर, कै माँ बाप का, कै धणी का। मेरे तो माँ बाप छोड़े ना धणी छोड़या। ये दो आंगल का छोरा लेकर कड़ै लिकड़ूं। जीजी, माँ ने तो हम किस तरह ले आवां, लेकिन माँ की तरह प्यार करांगे। बताओ, तमने के चाहिए, बताओ। ना। हैं? के बात है, तम नू कट्ठे क्यूकर हो रहे थे रे? हैं? जाण जूण की तैयारी हो गई। ना जीजी, थारी बात करे थारे भाई, अगर जो सैलू आओगी। मेरा टेंशन होगी, मैं इब ती कोनी पुची। हाँ भाई, फिर टेम तो लागे पैदल पैदल। को गर्मियां टाइम का दे जा, जा, जरा बिघन हो जा, कोई साधन ना मिले। दो बत्तो छोरा रास्ता में बैठ गया, माँ गर्मी लागे है, माँ गर्मी लागे। एक काम करो, पानी ले दो जीजी खातर। ले दिया। ले भाई, अरे, एक बार तो छाती सीली हो जा सै। आच्छे घरां की आ री है। ना तो नू नणद पै पड़ जाने ओड़ भारी पत्ती। भाभी दरवाजा कोन देखण दे घर का। बढ़िया है, ये भी कर्मा के खेल सै। हाँ भाई, चलो, भगवान ने नू कहा करे, एक रास्ता बंद करे, एक तो खोल्या है, या भगवान घर का दे दी। चलो, ठीक सै बेबे, हैं? हाँ। तू आराम तै रह, कोई भी किसी प्रकार की दिक्कत ना माने। देख, बटेऊ तो देख, वा कमी तो पूरी होए कोनी। सही बात। ठीक सै, वो तो भगवान ने जो कर दिया, वो कर दिया। अरे कमी ना भाई, वाए बात सै, उड़ै कह दें लुगाई, बात मार दे। दूसरा ब्याह क्यों ना करया? छोटा छोरा देखे, मखा यो बीरान हो जाएगा। मेरी जिंदगी बसाण के चक्कर में औलाद का मुंह ना पूछा जावे। सही बात सै। मेरा तो यो है, मखा सबकी, यो है तो ऊपर ना हो जाएगा ना, सबके मुंह बंद हो जाएंगे रे। कोई ना, कोई दिन में गाभरू हो जाएगा छोरा। और खाओ पियो आराम से। कामयाब हो यार, सारे दुख भूले भाई। बस ठीक सै, ठीक सै बेबे। आराम कर लूंगा अभी थोड़ी देर। हाँ, कर लो आराम। के करेगी? सवेरे ले आई रोटी, सवेरे खा लेंगे। इस लुगाई का भी करड़ा काम सै भाई। के बेरा सारा दिन फोन में बड़ी रहे भाई। घाल लूं थी रोटी, टाइम तो लग गया रोटी घालने में। लो, खा लो। मैं तो माँ सवेरे लेंदी होगी। हाँ, सवेरे ले आऊं। फोन फान काट दिया कर, हैं? किसका फोन आ रहा था? फोन काट दिया कर खामखा। मेरा ना आवाज तो इसी आ रही थी कि मैं। हमें ना दो चीज दिखा है, एक सोना मेरा और एक फोन। ठीक है, घर में काम करूँ ना, वो कोन दिखता। अच्छा, बालकां रोटी खा ली? हाँ, खा ली हमने रोटी। और सालू ने? खा ली हमने। सही है, ख्याल रखा कर, हैं? हाँ, वो तो रखूं ही हूँ। सही सै। ओ, मैं थारे तै एक बात कहना चाहूँ थी। देखो, फिर बुरा ना मान जियो तो। तेरी बात का कदे बुरा मान्या है? अर मान भी लूंगा तो बिगड़ गएगा। इसी में बात करूँ कोनी, तो थोड़ा खराब लागे। बता। मैं नू कहूँ, वो सैलू जीजी तो मान लो आ रही है। फिर तो कई दिन हो गए आए। अर नू कहा करे, छोरी ने अपना घर नहीं ठीक लागे है सासरा में। मैं कहना, देखो, बुरा मन कही थी ना, पहले बुरा ना मानियो। अरे बुरा कोन मानता, मैं तेरी बात सुनूं गौर तै, बता। हाँ, वो तो नू है, देख, पहले वो जीजी आई ना दिन तो बीमार सी थी। अरे तो ठीक भी होगी, तो इसे मैं सोचूं, देख, बालक का भविष्य खराब हो जाएगा, इसकी जमीन है उठै। सैलू पहले बतावै थी, अगर भाई ताऊ चाचे इस पर कब्जा करे हैं, अरे पूरे सैलू रही ना, और वो छोरा रहा, तो जमीन भी चली जाएगी हाथ तै। और सालू ने एक बात और कही थी। के? उड़ै छोरे की जान नै भी खतरा हो सकै है, ठीक है? अगर कल नै छोरे की किमी कर दें, तो फिर कित बड़ेगी भाई? हैं, धणी तो पहले ही खोए बैठा है, और भाई फिर छोरा भी खो जाएगा। कोई ना करे करण नू, वो तो बहम हुआ है। उरे बोझ मांगे है, आखिर में घणा खा है। नहीं, मन्ने बेरा था, अक नू ही कहोगे थम। नहीं तो मैं तेरी बात का जवाब दूं हूँ, घणा खा है के? घणा तो को खांदे, मैं कहूँ घणा खावे है, तम तो उल्टी बात लेके पड़ गए। अरे सीर में सीर होया करे, और वो मेरी भाणस है, आज उस पर दुखां का पहाड़ टूट रहा है। इस बात ने मैं महसूस कर सकूं हूँ, समझ गई? हाँ, मेरी तो कुछ लागती कोनी, इस बार क्या हो तम तो? अरे मैं नू कोनी कहंदा तेरी किम्मी कोन लागती। तो फिर ये बात तो तम टुच्ची करन लाग रहे हो। टुच्ची कोनी, मेरी बात सुन, मैं मेरे भाणजा ने उड़े भेजूं कोनी, ठीक है? आड़े पड़ेगा और छोरी के लिए खेल खाल के, खा पी के हो जाएगा गाबरू, अपने पैरां पे खड़ा हो जाएगा, अपने के बता बोझ मांगेगा। कहना आसान हुआ है, उम्र पड़ी है इबे, ठीक है, बालक ही है, मतलब पलकन बड़ा ए हो जाएगा, बड़ा ए हो जाएगा। इब थारे ताऊ चाचा की छोरी है, वा भी तो उस गेल भी तो यो हादसा हो रहा है, वा कदे आंदी देखी है थमने? आज है बस 10 दिन खातर, 20 दिन खातर, नू ना होया करे अक उरे डट जावी। अरे किसे के सासरे में बढ़िया माणस पा जा है, ठीक है, बेचारी का कर्म खराब है इसका, सारी उम्र आड़े कमाई माँ गेल्यां, हैं? अर ये बेचारी उड़ै गई तो वो सुख के दिन वे भी खत्म हो गए। वो थारी बाण है ना, इस मार लागे थमने, ठीक है? और दूसरा की बाण बेटी क्या करना, पहले उसकी सासर आले सही है, थारी बाण आले सही है, है ना? मेरी बाण आले सही होंदे तो फिर ये रोना ही कोन था। और बाकी एक बात बताऊं तने, आज तो तने या बात कह दी है, आगे तो ना कहिए। मन्ने कहना कहनी है, मैं तो पहले डरू थी कहने तै, मन्ने बेरा था, नू ए कहोगे। रोटी ल्याऊं के और? खा ली मन्ने तो, जा तू, कर ले तेरा काम। मैं पहले नू सोचू थी कुछ न कुछ कहेंगे। अरे मन्ने बेरा तेरे भीतर लमके चाले है, मैं बावला थोड़ी हूँ। 10 साल हो गए तन्ने आई नै उरे। हे भगवान, इब तक सुत्ती पड़ी है, इसा नू नी बेरा दोपहर चढ़ रहा है। सालू, के बात, उठना कोनी के आज? भाभी, दिन लिकड़ गया? ना, रात ए हो रही है तो। दिन लिकड़ रहा है, 8 बज रहे हैं। ओहो, के करूँ भाभी, सांझ नै ना वारी सोण पाई। क्यों, के करो थे? फोन देखते होंगे। किसी बात करो, मैं कड़े फोन चलाऊं, छोरा के आसंग कोन थी, पट्टी करूँ थी सर पे, अर वारी तक ना सोया। वो तो ने थारे ते पहले उठ के जा रहा है और खेलन लाग रहा है। बालक सै, उठ क्या होगा ले, मन्ने तो कोनी आँख खुली, कति नू हो गया, क्यों टेंशन में सोई थी। वो तो आजकल बेरा नी के वो घाम में खेल रहा है, ज्यां तै ठंडा पानी पी ले है, तो बुखार हो ही रहा है। जीजी, थारी तो टेंशन लिकड़े ही कोन्या, है ना, दिमाग में तै। अर नू है, देखो, टेंशन तो नू लिकड़ेगी, थोड़ा बहुत घर में काम करवा दिया करो। भाभी, काम तो करवाऊँ हूँ, आज थोड़ी वारी उठ गई, कोई नहीं करवा दूंगी। आए हो ना, उसे दिन तै कदे सो हो, कदे थम रो हो, थारा यो ही काम है दोए, काम किसे हाथ लगवाओ थम, एकली दुखी होई रहूं हूँ। थानू देखना चाहिए, मेरी भाभी एकली दुखी होई रहे है, थोड़ा बहुत काम करवा दूं, के क्या क्या करवाना मन्ने? भाभी, ठीक सै, जब काम की आट है ना, तो काम नै ना नाटती मैं। पर यो कौन सी बात सै भला, आदमी सारा दिन थक्या आ रहा होगा तो सोवे भी गा, और जब उसका तकलीफ है तो वो रोवे भी गा। हे भगवान, मन्ने तो बेरा ही कोन था, थारे तकलीफ है कि थारे के हो रहा है, मैं तो पागल सूं, मन्ने तो कहीं का बेरा ही कोनी। भाभी, बात क्यों बढ़ाओ हो? मैं तमने पागल ना कहती, मैं तो बस इतना कहूँ हूँ, इब घर मेरा यो है, अपने तम हो तो रोण किसके जावें? घर यो ना, यो थारा कोनी, घर मेरा सै, घर तो थारा वो है अगला, उठे जाओ थम, कितनी बार कहूँ थारे तै, थारा भाई तो माने कोन्या। उड़े कड़े चले जाऊं मैं, बताई तो थी, मजबूरी में आ री हूँ, कोई जानबूझ के तो बड़ ना रही। थारी मजबूरी है ना, तो थोड़ा बहुत घर में काम करवाना पड़ेगा, ठीक है? इस घर में नौकरानी कोनी। भाभी, तो तम के चाहो हो? नौकरानी कोन तो उसकी जगह पूरी मैं करूँ। एक काम करो तो, घर का मैं कर ल्यूँ काम, तम प्लाट का कर आओ जाके ने। ठीक है, जल्दी काम हो जाएगा। ठीक सै, मैं चले जाऊंगी, मैं कर आऊंगी। हाँ, तो इब्बे चले जाइयो, कदे देखो डांगर बंध रहे हैं, कदे दोपहर में कदे खुट्टा उठे बंधी रहे। एक बार मुंह हाथ धो लो, किमे चाय पानी पी लो। चाय पानी? आके प्या दूंगी चाय पानी। ठीक सै भाभी, ले आके पी लूंगी। हाँ, चले जाओ जल्दी से। ठीक सै। ठीक सै। सही कही है किसी ने, ठोड़ पड़ा तो पत्थर भारी हो जा है। दुख सुख अपनी जगह है। और देख ले ने, इसी ब्याही गई, आज यो घरे पराया हो गया। कोई नहीं, के कहने, टेम गेल सब बदले। ल्या, ए पथवार तो थपगी। एक काम करो, उल्टो और द्यूं, और सांझ नै भाभी दुखी हो गई, ताला भरे ले जाएंगे कोरा का। डांगर भी लकड़ोड़ा सै, खुला छोड़े पाओगे कुया। ओहो। के लेके आया भाई? तूड़ी ले आया हूँ बे। अच्छा, ये खत्म हो जाए, मन तो नहीं पाते हैं यार, तेरे करस्सी ठाक है। तूतड़े भी कोन्या। ओए। तूतड़े घेर दे भाई, हाँ, कि मैं आधी ट्राली अड़े। तूतड़े तो छोड़। हाँ। एक बात बता। हाँ। क्यां तर दुखी होने लग रही है तू? अरे दुखी क्यों होना था भाई, गोबर तो थापना ही था। वो आप कर लेंदी सारा काम है। कितना कर लेगी आप? पहले भी करया करती। बेशक करती हो भाई, आगे काम पड़ा दिखा, मैं के बैठी रहूंगी रे? अर के दो बनूं सूं बैठी बैठी? आप तो आई आई, ये छोरे नै और ले आई, बीमार हो गया तो? हाँ, तो मैं के करूं भाई, ये छोरी तो स्कूल में चली जा सै, एकला यो घरां डटै ना, यो करै हलबाद, ना आपकी मामी नै काम करण दे। उड़ै छाया में बैठ जा, ना यो ए सोटकी लेके खाल तार दूंगी तेरी। रात में तेरा बुखार चढ़ेगी, रीब देख हलबाद में पैर। मेरी बात सुन बे, तू भी नहीं आओगी? ना भाई, मेरा ना ये काम कोन चाले। देख, अरे एक बात बताऊं भाई, देख, तू म्हां जाया भाई सै, अर आज नहीं तो कल, अरे भाभी के मन में के आव कोन की, अक मेरे तो पहले इतने भाई काम धंधा था, अर या उरै आके बैठ गई। अरे के घट जाएगा मेरा काम करे तै? छोरी छापरी काम करने की बनाई भगवान ने। ना बेबे, एक बात बताऊं, तू सोचै बहुत सै। अरे नू बता, उड़ै के काम ना करया करती भाई, अर आड़ै कर लूंगी तो के चल्या जाएगा? तो भाई जिस जड़ै रोटी खावां नै, काम करी जावां नै, तो थोड़ा नू कहा करे, इज्जत की टूक मिल्या करे। उसने किमे कही तो नहीं है, नू बता दे। भाई मेरे तै तो किसे ने किमे कोन कही। मैं खाल तार दूंगा उसकी, जे तेरे तै किमे कह दी तो। बावला हो रह्या सै, खाल तार देगा? बहू किते पड़ी सै नू खाल तारण नै, खाल तार देगा। मतलब तेरे तै कही सै? किमे ना कही मेरे तै, घणा ना सोच्या कर। अरे कही होगी तो नणद भाभी की सौ बात हो, सारी हम बीच में पड़ेगा तू। और थारी बात ठीक सै, मजाक मजूक होंदे रहे तो वो तो कोई बात कोनी होंदी, लेकिन है ना, काम की कहा पाछै, वा मेरा बर्दाश्त कोनी। अरे कुछ काम की ना कही भाई, ठाली पड़ी थी, मेरे भी गोडे जुड़ जांगे टेम तै पहले नू तो। अर वा दुखी हो रही थी बेचारी, सवेरे 4 बजे उठ के लागे सै, तेरा करे, तेरे टूक घाले, तू खेत में जा, पाछै बालकां का करे, छोरी नै स्कूल में भेजे। अर स्कूल तै याद आई भाई। हाँ। मैं नू कहूं थी, छोरा जै नू रहा ना गाल के बालकां में, यो बिगड़ जाएगा। अर छोरी तो स्कूल में चली जा सै। मैं नू सोचूं थी, दिखां स्कूल में इसका भी नाम नूम लिखवा देता ना, तो यो भी थोड़ा घणा नहीं तो शुरू शुरू में घंटा 2 घंटा जै बैठण लाग जाएगा, आदत सी पड़ जाएगी। मैं भी सोच रहा था या बात तो। और भाई देख ले, दिखां कर ले स्कूल में बात नू के। करूंगा मैं। अरे वे तो तेज दिमाग सै, पाछै हलबाद में लाग गया ना, फिर किताब ना ठाओगा। वो तो मरामटम तगड़ा दिमाग सै इसमें। हाँ। चल, चल। ले भाई, चल, रोटी खावांगे। चल, पड़े रहने दे, हो गया, हो गया, ना रे, चल। कर दिया, मैं नू सोचूं थी कोसे और घाल ले चालूं। आ जा नहीं बे। आजा रे, आजा। आजा। जरा चला। चलो। ये लिख रहे गेर दे आड़े। देख, पीछे सिखा। देख, यो के है? तेरे तै सिखाया था ना? पर कैसे में मन कोनी करता, और कैसी बुक पढ़ा दे ना। इसका मतलब के होया, पहले यो बता। मन्ने कौन भाई, तो मेरे तो और कैसी बुक पढ़ा दे। मन्ने कई पहले देर सीख ली। मन्ने कई देर होली पढ़ता ने। या तन्ने सीख ली के? सीख ली? तेरी तो नहीं, मैं तो कहूँ। ले। मम्मी, मम्मी, इन्ने मेरी देखियो कापी पाड़ दी। कापी पाड़? अरे, क्यों पाड़ी सै कापी, हैं? यो ए काम है के तन्ने? हमने जीण दे किसे तरियां। किस तरह मुंह बनाण लाग रहा है इब? ये तन्ने बेरा है, ये कापी पढ़ण खातर काम आवे है, पाड़ पाड़ फेंकण लाग रहा है। इसने के समझाऊं, यो के स्कूल में जा सै, सुणे सै के? तेरे तै कहूं सूं, इब का छोरे ने कापी का हाथ लगा दिया ना, तेरे ये हाथ है ना, इन्हें तोड़ दूंगी। फिर तेरी माँ ने सिखाओगा तू। भाभी, इसी बात करो, ऐसा क्या कर दिया, इतना हाथ तोड़ दोगे? तेरा छोरा ने देख के काम करण लाग रहा है, कापी पाड़न लाग रहा है छोरी की। बालक सै, कोई बात ना, आ जाएगी आस्ते आस्ते समझ। पर तुम नू तो भड़काओगे कि डर जाएगा नू तो वो। इन्हें सिर पे बिठा लो, कहने धमकाण दो। भाभी, धमकाना अलग बात हो है और धमकी देना अलग बात हो। यो बेचारा दोनों का बालक के समझे, तू मुंह तोड़ेगी का हाथ तोड़ेगी। जीजी, इन्हें समझावे थी, तम इतना बुरा लग गया कि? भाभी, बुरे की बात ना है, देख, हर डरया घबराया तो ये उड़े रहा करता। माँ नू कर दी होगी बालक ने गलती, इसमें समझ ना है। हाँ, तम चिंता ना करो, मैंने भाई तै बात करी है, तो यो स्कूल में जाने लग जाएगा ना, फिर सीख जाएगा सारी चीज। ये भाई इसने के बेरा, किताब के चीज हो, क्यूकर संभाल कर राखनी हो। अच्छा, थारा भाई तै बात करी तन्ने? हाँ, कह रहा था भाई, बेबे, आड़े बिगड़ जाएगा यो, एडमिशन करवा दे। छोरी के स्कूल में जाया करेगा, सारी चीज आप आ जाएंगी। और देख, नू डराया ना कर इसने। ठीक सै, मन्ने तो कहना क्या नहीं फिर इसका। मैं समझा दूंगी, कोई बात नहीं। ठीक सै तो। ठीक है बेटा, तू भी कितनी बार सुन, रो ना, रो। बुआ जी, देखो, मैं तो इन्ना पढ़ाऊं थी, एक चीज तो आई कोनी, फिर नू बोला, मैं एक दिन तो इन्ने मेरी कॉपी फाड़ दी। कोई बात नहीं बेटा, छोटा भाई है ना यो, तो इसने इतना ज्ञान कोनी, ज्ञान हो जाएगा ना, तो तेरा बराबर पढ़ा करेगा। आगी बात समझ में? अर रोया नहीं करे। अरे बेटा, एक ये है ना, ये विद्या मानी जाए, ये देवी बना के पूजी जा बेटा ये। बेहन, कद मैं बात कर ले दोनों भाण भाई, छोरा का एडमिशन करवाऊंगी, स्कूल में नाम लिखवाऊंगी। आण दे, आज मैं ही बात करूंगी, करवाऊंगी इनका वो स्कूल में एडमिशन। सफाई के लाग रही है के? सफाई के लाग रही सूं, सफाई के लाग रही। सफाई तो अपने आप पे हो जाएगी, जितनी भाण छोड़ेगी इस घर में कुछ। भाण छोड़े घर में? हाँ। इसा के हो गया? मेरे एक बात समझ में ना आंदी। हाँ। कद मैं बात कर लो दोनों भाण भाई। बात कर ले, क्यों परहेज है कोई के दोनों भाण भाई बात कोनी कर सका? छोरा की बूझी मन्ने, थम के कहो कि एडमिशन करवाऊंगा छोरा का, और वो भी बढ़िया स्कूल में। तो फिर के बात होगी? पढ़ाना कोई गुनाह है के? न्यू कहूँ, जो थम उसमें नाम लिखवाना चाहो ना छोरा का, कितनी फीस है उसकी, बेरा भी है के ना तुमने? अरे थारा बहुत सै इतना। छोरी भी तो पढ़ा है। एक बालक और दो बालक में फर्क होवे है, ठीक सै? एक बालक, डबल खर्चा है। एक बालक और होंदा अपने, उसका एडमिशन कोन करवांदी? होंदा के ना होंदा, वो तो बाद की बात सै। इब के चल रहा है, वो देखो तुम। इब तो एडमिशन की सोची है हमने। तो करवाना जरूरी है के? तुम न्यू बताओ ना, अगर करवाओ, अगर पढ़ाओ हो उस गाम में, तो एक काम करो ना तुम, सरकारी स्कूल में नाम लिखवा दे इसका, बढ़िया पढ़ाई हो है तो। अरे बावली, पहली बात तो इसका एडमिशन पहले होना था, लेट हो रहा है, ठीक सै। और जब एडमिशन नहीं करवावांगे ना, तो के बेरा किसे बालका के संपर्क में आके और गुंडागर्दी पे उतरया होगा। माहौल बहुत खराब सै। और छोरी गेला जागा ना, तो एक दूसरे की देखभाल भी होंदी रहेगी। इतनी थम ना छोरा की सोचो ना, इतनी अपनी छोरी की भी सोच लो। तो छोरी की बता के कमी छोड़ रखी है? थम इसा कितना कमाओ हो, बताओ तुम। घर का खर्चा चल ले जा है, और के चाहिए बता? खर्चा चल जा घर का, पढ़ाई का कोन चलेगा, वो भी दो दो बालका का। ठीक सै। यार, या भड़क तो मन्ने लेनी चाहिए, लेण लग रही है तू। भड़क थमने कोनी, भड़क मन्ने है। ठीक है, मन्ने बेरा मेरा घर कुकर चलाना है मन्ने, क्योंकि थारा पड़ रही है। हाँ, मन्ने तो आदत पड़ रही है। थार तो ने माथा पट्टी पड़ रही है, थमने तो बस भाण और अपना भाणजा दिखा है। तू क्यों बावली बावली बात करण लग रही है? हैं? तेरे किम्मे कोन लगदे के? मैं बावली बात करूँ हूँ? और? आज थमने मेरी बावली बात लागण लागी, जो शिक्षा थमने सही दे हूँ जिद। ये अच्छी शिक्षा है। अरे न्यू कहा करां, पढ़ाई का खर्चा तो है ना, कोई बिराना बालक हो ना, उसका भी ठा लेना चाहिए। उसका भविष्य बन जाए तो उसके गेले बेरा कितना का भविष्य बन जाए है। अरे यो है मेरा भाणजा। बाद में ना कोई काम ना आवे, ठीक सै? यो बालक है, जित तमने न्यू दिखा है इसका भविष्य, भविष्य। अगर यो किते ना कामयाब हो भी गया ना, तो थारा नाम किते कोनी आवे। गारंटी अपने की भी कोनी होंदी, लेकिन ये फर्ज हो हैं, रिश्ते नाते निभाने भी पड़े हैं, समझ गई? फर्ज हो है, इस घर में थमे हो, ठीक है, इस पूरा घर में थमे हो जो इसकी थम वो करो हो, सपोर्ट करो तो न्यू तो बता दे मने, इसका सै कौन है? इसकी दादी बाबे कोनी? एक के भाई सूं मैं। एक के भाई सूं। उनने सोचनी चाहिए, ठीक है। कुएं में गेर यार उसके दादे बाबे, दादी बाबे ने ले हर जिद्दे लेके खड़ी कर दे तू। जितनी तन्ने उड़ा रखी ना उनकी, अक वे तो न्यू सै, वे तो न्यू सै, किम्मे कोनी वे, इस पर टिका कोन जांदा थारी भाण पे। एक तो बकवास ना करे फालतू की, समझ गई? फालतू बकवास ना करे। जो मेरे काम सै ना मन्ने कर लेने दे, जो तेरे काम सै उन पर ध्यान दे तू। वो तो करने लाग रही सूं, और छोरा करवाया ना तुम स्कूल में नाम, एडमिशन करवाया। हाँ, हाँ। फिर देखियो तुम। हाँ, ठीक सै, के देखेगी? वो तो अपने बेरा लग जाएगा। पढ़ाऊं तो गए। तो सरकारी स्कूल भतेरे हैं, उसमें करवा दो इसका नाम, ठीक है? छोरी गेल भेजेंगे, छोरी और बिगाड़ देगा। एक तो पढ़ाई उसने इसी आवे सै, छोरी रद्दी करवा देगा। इस घर में आंदे आना नहीं, डर लगण लग गया मन्ने। मन्ने न्यू बेरा है कि बेरा कोनी या फूड लुगाई के बोलेगी। मैं तो कुछ भी बोल लूं, कुछ भी बोल लूं। चाहे अच्छा बोल लूं, चाहे खराब बोल लूं, तो मतलब मेरी हर चीज में बुराई दिखा है। किसी ने देख के माथा में तोड़ी नहीं करया करे, बुरे दिन हैं ये, के बेरा किस में आ जा, समझ गई? बात तो सही कहो, मैं तो कुछ लागती कोनी, भाण तो थारी है, ठीक है, लागर ने, लागर ने तो ये बात कोनी करे तू, समझ गई? मन्ने बेरा है, मन्ने के करना चाहिए, के नहीं करना चाहिए। करना चाहिए, के नहीं करना चाहिए तन्ने। बेहूदी, तन्ने शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत, समझ गई? विद्या का उसके वजह से आज बोलने लाग रहे हो, कदे बेहूदी, कदे कुछ। आज अरे, तक हमने नहीं कही कुछ भी। विद्या का दान सबसे बड़ा दान हो है। वो तो मन्ने बेरा है, हाँ। लेकिन है, फिर क्या हूँ, स्कूल में नाम लिखवाओ छोरा का, सरकारी में लिखवाइयो, पर तेरी पढ़ाई अच्छी हो उसमें। तेरा काम कर ले। काम कर ले। बकवास। खेत की पैदा दिखती होगी, उड़ा देंगे बस वो छोरा में, और कोई काम कोनी आवे, 70 बार कह दी, दिमाग खराब करने लाग रही मेरा। देख, गेट गाट सब खुला छोड़ राख्या सै। न्यू दिखै ना के आणी जाणी आवै। शालू। हाँ भाभी। बर्तन मांजे वो तो ठीक सै, लेकिन थोड़ा गेट नै बंद कर लेंदी। ओ, भाभी, मेरे ध्यान में कोनी, रहना तो कर देती, पर क्या होगा फिर खुला है तो? बस रहण दो, थम न्यू दिखाओ हो अक छोरी घर में काम करण लाग रही है बेचारी, ठीक है, अक भाभी डगड़ हांडे जा है। ना भाभी, मैं क्यों दिखाऊंगी भला? और म्हारे घर का काम बता, लोग के करेंगे इसमें? तो दिखण लाग रहा साफ साफ, ना तो कोई न्यू बता ना, गेट खुला छोड़ के मांजा करै। कुत्ता बड़ जा, बिल्ली बड़ जा, बता। होगी भाभी गलती, कोना ध्यान रहा, काम में लाग रही थी। रोटी बना ली? ना, एक बार ये चाय और ये बर्तन थे, मखा एक बार मैं काढ दूं, फिर बनाऊंगी। फिर तुमने काम में के करे ही बे? भाभी, झाड़ू पोछा बाहर तो लाग गए, कूड़ा भी फेंक के आई जाके एक बार। ओ, ये तुम काम करण लागे न्यू बेरा लाग्या, इब कितनी देर में काम हुआ है? उस दिन तो तुम न्यू कहण लाग रहे थे अक 2 घंटा में काम फटाफट हो जाए है। भाभी, फिर मैं तो दोनों के कहूँ थे ने, तो हम तो बाहर ने चले गए थे, इब एकली ने तो टेम लगेगा। छोरा भी देखणा पड़ा बीच बीच में, उसने भी तो सूना ना छोड़ सकती। बड़ा ही हो रहा है, छोरा के दूध पीवै है बता। बेशक दूध ना पियो, बालक बेरा ना कित ओड़ लिकड़ जा। कित ना लिकड़ै, उन सारी गलियां तो ये बना दूंगी रोटी, क्यों छो मारी है? मेरे पेट में दर्द हो रहा है, बिना भूखी रह, भूखी कोन रह जा मेरे पे। भाभी, जे तम पे भूख सहन ना होती, तो बाहर ने पाछे चले जाते, पहले रोटी बनाई खा जाते, पाछे तो मैं काम करती रहती। हाँ, इसकी कसर रह रही है, रोटी मन्ने बना खाणी पड़ेगी, हैं? थोड़े काम छोड़ राखे है, फिर भी तुम न्यू कहण लाग रहे हो, बना खा लेंदी। भाभी, काम घणे हो जाए घर में, बेरा तमने भी है। वो तो दिखणे लाग रहा है, इन भांडा बैठी रह है, कदे देख लूं। इब तुम रोटी बनाओगे, जिद बर्तन कोनी होंगे, अर वे कोन मांजणे पड़ेंगे? अर मन्ने तो न्यू लागे है, तुम आराम आराम तै काम करो हो ना, थारी सासू गेल न्यू ना बनती। बात इसी ना है, अर उड़ै तो मैं सारा काम कराया करती, अर करूँ तो आड़ै भी। बस मैंने न्यू सोच्या ना, माखी बण बनाऊंगी, मखा पहले ये चाय आले पाणी मैं काढ दूं, पाछे रोटी आले कर लूंगी। यो थम काम आराम आराम तै करण लाग रहे हो ना, कति थोड़ा घर का, यो तो मैं 2 मिनट में कर दूं। कोई बात ना भाभी। वो तो भाई मैं न्यू ना करती, क्योंकि थमने कह रखी है ना भाभी, मैं करवा दूंगी काम। मैं सोच रही शालू ये कर लेगी। चलो फिर रोटी बना दूंगी मैं पहले, क्यों छो माऊं? और सब्जी बना ली? हाँ, काट के धर रखे, छोंक लाणा है। छोंक लगाणा है, जल्दी सी बना ले तो। हे भगवान, किसे किसे दिन दिखाओगा तू? अर किते न किते भाभी यो ताना देवे है, अक सासू ठीक थी, मैं ही गलत थी। कपड़े धो ले आज, मशीन चला लियो, लाइट आ रही है। हाँ, तो वो चेक कर लूँ, पाया जा 10-20 रुपये इसमें। कह ना पाऊँ, किम्मे कोनी पाऊँ। पर्ची। 50,000 रुपये। जिस बात का डर था ना, वो ही कर दिया इस आदमी ने। अर घणी नाटी थी अक छोरा का ने एडमिशन ना करवाइए, कह ना माने थे। ये तो मन्ने आराम ते कही है, इन्हें मेरा रूप दिखा कद है। देख वा, नागण सी बैठ गई आके ने। आज उसने सुधारनी है। ना तो मैं काम का लगा दी, ते ले, तन्ने सुलझानी थी पजल। ले, दिखा मन्ने रंग एक से करके। इस तरह ना बुद्धि बढ़िया करे। आई बात समझ में? खुद हल करया कर इसने। के है शालू यो? के हो गया भाभी, इतना छो में क्यां तै आ रही है? जिस बात का डर था ना, वाए बात कर दी तेरे भाई ने। अरे पढ़ ले के है यो, तेरे खुद ने बेरा लाग जाएगा। या तो कोई किसी स्कूल की एडमिशन स्लिप है, क्या हो गया फिर? बेरा लग गया के है? 50,000 का है यो, थमने शर्म आनी चाहिए। तेरे भाई की सही तनख्वाह, कित सरकारी नौकरी लाग रहा है। तो भाभी, मेरे ते भाई ने इसा कुछ ना बताया। कुछ ना बताया? किसकी है या? ओहो, तेरे जैसा शरीफ कोई है ही कोनी। तू और तेरा भाई दोनों एक से हो धरती पे। भाभी देख, खामखा छो में हो रही है तू, और मैं कर लूंगी भाई ते बात। अरे के हो गया, थारा बालक कोन्या के यो? इब के फायदा है तेरे भाई ते बात करन का, है? जो होना था वो तो हो गया। तो इसमें मैं क्या कर सकूं, न्यू बता, मेरे के हाथ में? बस एक बात ही थारे ते, एक बात कहूँ सूं, आराम ते कहूँ सूं, शालू, तू इस घर ने छोड़ के चली जा। ज्योति, ए ज्योति। भाई। राम राम। हाँ, राम राम भाई। अरे न्यू किस तरह रे, फोन फान भी ना करे तन्ने तो? बस बेबे, आ गया था, कोई काम था। बात सुन, साहब कित सैं? वे तो भैंस देखण जा रहे हैं। भैंस देखण जा रहे हैं? हाँ। के बात होगी? के बात होगी? उस दिन कितनी देर होगी फोन करी। जित्तू? आगे के? आ गया मैं। आड़े क्यां खातर बुलाया स्कूल का आगे? तो 1 घंटा हो गया साहब, कुइयां फोन करया था। बात बता, के बात सै? बात के सै, इनाया का है ना, एडमिशन करवाऊं इस स्कूल में। इस स्कूल में? हाँ। यार, ये तो बहुत महंगा है। ले, महंगा तो के हो गया, लेकिन एक बात और भी सै। हाँ। खर्चा इनने तो इतना बता दिया, लाख रुपये तो पहले जमा करवाओ है। लाख रुपये? मन्ने के करणा है, नू बता दे। इब करणा के सै, 50 का तो जुगाड़ कर लिया मन्ने। अच्छा। हैं, इब और आपने बेरा है के बताने की जरूरत सै। और सुनो, हाँ। आपकी जान पहचान भी सै इसमें। जान पहचान तो सै। मगर छोरी सही स्कूल में पढ़ लेगी, होशियार हो जाएगी। भविष्य बन जाएगा लेने को। हाँ। मैं तो जी बुलाए थे। तो ये बात करनी चाल के? बात करनी, चलो, एडमिशन करवाओ। चल ठीक सै, चल फिर। हाँ। देख ले बेबे, हांड फिर के एडमिशन करवाया, अर घर नै आण जोगा भी कोनी होया, अर बोले चाय पाणी पी जाऊं हूँ। मैं है ना उसते सख्त नाराज हूँ, अर उसने अच्छी अच्छी सुनाना है वहीं पर। अच्छा भाई, जो 50,000 रुपये लागे होते, छोरा करवाया एडमिशन? ए हाँ बेबे, इनाया का एडमिशन करवाया था उसने। अच्छा। जिक्रा के करणा होता बेबे, बताई भी कोनी साहब ने। भाभी, हम जावां, भाई ने बता दिए, उन्होंने बस मिल जाएगी अब तो। जीजी, कित जाण की तैयारी करो हो? आपने कित्ते कोन जाणा है। भाभी, किसी बात करे, थोड़ी देर पहले तो अपनी बात तो हुई है। और कोई बात कोनी, मैं उड़े भी जो कर रखांगे रह लूंगी। ना जीजी, देख मैं कितनी गलत थी। थारा भाई तो इतनी सपोर्ट करण लाग रहे म्हारे घर खातर, और मैं देख उनकी दुखिया भाण ने भी ना समझ पाई। भाभी, देख, आई तो मैं इस घर में नई थी, मैं कहा मेरे भाई है, भाभी है, माँ बाप बरगे, पर कोई ना, अगर मेरे कारण थारे जिंदगी में दिक्कत आवे ना, तो फिर के वो फायदा आड़े रहने का भी है? मेरा तो उजड़े रहा है। ना जीजी, इसी कोई भी बात कोनी, और आपने कित्ते ना जाओ, उरे रहना थमने। और इसका देखो, बढ़िया स्कूल में करवाऊंगी एडमिशन। भाभी, चाहे इसने तो सरकारी में भेज दो, पर मैं तो इतना चाहूँ थी, मैं कहा यो सलीका सीखे, आगे देख लेंगे, ब्योंत होगा तो फिर बढ़िया में पढ़ा लेंगे ना। सारे बालक बढ़िया स्कूल में पढ़े, जरूरी थोड़ी हो है। ना जीजी, अपनी परकेज जान लाग रही, उसे स्कूल में हो जाएगा। भाभी, मैं तो खुद भी मजदूरी कर लूंगी अपनी औलाद खातर, पर है ना, तम दोनों नू लड़ो ना भाई तू, तो मन्ने अच्छा ना लगता। के बात बोलण लाग रही हो सैलो थम? थम जाओगे किते कमाण खातर? हैं? हम रहे। ठीक सै भाभी। ठीक है, इस बैग ने धर दो, अर किते कोन जाणा। ठीक है? ठीक। हाँ। और बेटा, तू कुछ भी मांगेगा ना मेरे पे, और कुछ भी खाने में मांगेगा, वो ही देंगे, हैं? अच्छा। ना फिर, राम राम भाई। राम राम। मन्ने तो देखा है कोनी, मैं बिचड़ रही थी बातां में। चाय पानी पियाई है कि? मैं बनाऊं। तू बैठ, मैं बनाऊं। ना, मैं बनाऊं, थम बैठो। ये भी लाई बनाऊं, बैग मन्ने दे दो। बैग बनाऊं। और भाई घरां सारे ठीक सै? हाँ, ठीक ठाक। अच्छा। अरे, कई दिन में गेड़ा मारता देखा तू भी। बस काम सा ऐसा है ना, टेम तो लागे कोनी। हाँ भाई, जमींदारां में कति टेम नहीं लागता। सच। के बता, चालू कोन लग रही है काम के? ए बात बताओ थम, घर में कुछ काम करो थम, बता के तो करया करो। बता के करया करो काम? अरे ऐसा के कर दिया बनाओ ने? मैं नू बूझूं हूँ, हितेश का एडमिशन करवा दिया थमने? हितेश का एडमिशन तो कोन करवाया है, करवा देंगे। आज बात करके आता सरकारी स्कूल में। सरकारी स्कूल में? क्यों? अपना घर में कुछ है कोनी के? अपने घर में कुछ है कोनी के? के कहना चाहो के? टोटा रहा कती? जो अपनी परकेज जाओ स्कूल में, उसे में नाम लिखो छोरा का। परकेज जाओ स्कूल में नाम लिखाऊं? हाँ। हितेश का? हितेश का। और बढ़िया स्कूल में पढ़ेगा रे, नुआ जल्दी इंग्लिश सीखेगा छोरा। यार बेरा ना, मैं सपना देखूं, के सांग से भाई? सपना देखो? ना, मैं तो अपना आप ते बात करूँ था। चलो ले, एडमिशन उसे में करवा दूं ना? उसे में कहन लाग रही, अपनी परकेज जा, उसे स्कूल में नाम लिखो छोरा का। सही है। हाँ, छोरा की जिंदगी खराब ना करनी अपन ने। जाके पानी ल्या। पानी ल्याऊं? ल्याऊं। अरे भाई, लुगाई की बुद्धि किसे के समझ में नहीं आई भाई। कदे तो नू घाघरा घुटने में, कदे आड़ै आ जाए भाई, मत पूछे भाई।